रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़वा। निमिये बाट अंगना दुआरा निमिये बाट डेरा, निमिये बाट अंगना दुआरा निमिये बाट डेरा। निमिये पर भवानी माई के लागल बा बसेरा, माई के लागल बा बसेरा। निमिये पर भवानी माई के लागल बा बसेरा, माई के लागल बा बसेरा। निमिये बाट अंगना दुआरा निमिये बाट डेरा, निमिये बाट अंगना दुआरा निमिये बाट डेरा। निमिये पर भवानी माई के लागल बा बसेरा, माई के लागल बा बसेरा। निमिये बाटे आसन माई के निमिये बाट डासन। निमिये तरवा लागल बाटे मैया के सिंहासन। निमिये बाट आसन माई के निमिये बाट डासन। निमिये तरवा लागल बाटे मैया के सिंहासन। निमिये तरवा झंडा लहरस माई मारस फेरा। निमिये तरवा झंडा लहरे माई मारस फेरा। निमिये बाटे ओढ़ना बिछवना, निमिये बाटे खटिया। निमिये बाटे तो सकर जाई, निमिये बाटे तकिया। निमिये बाटे ओढ़ना बिछवना, निमिये बाटे खटिया। निमिये बाटे तो सकर जाई, निमिये बाटे तकिया। निमिये पर भवानी माई घूमस शाम सवेरा। निमिये पर भवानी मैया घूमस शाम सवेरा। निमिये पर भवानी माई के लागल बा बसेरा, माई के लागल बा बसेरा। निमिये पर भवानी माई के लागल बा बसेरा, माई के लागल बा बसेरा।